तुषार देश पांडे आइल बड़ा पहला गेंद ए पर कुछ भइल बा, गेंदा हवा में गइल बा हई लेकिन छक्का चल गइल। रे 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 मौका रहल शिवम दुबे खातिर, लेकिन तनी ढेर बैट पर लाग गइल, तनी सा अंदर रही तो छक्का लग जाए। लेकिन छक्का बड़ा शानदार छक्का तो ना कहाई, छठा मोरला हुवन और उन्हें चल गई। आईपीएल का मैच भोजपुरी में कमेंट्री देखिए आप लोग, बहुत अच्छा सी कमेंट्री हो रहा है जियो सिनेमा पे। देख लो नहीं एगो नायका हथियार ले आई रही रिवर्स स्वीप वाला, आज देखो निकालता रहे कि ना हई वही जी दूर दूर से बॉलिंग होता, रिवर्स स्वीप आवे वाला बा पूरा उनकर सेटिंग करके आयल बड़े लगा था धोनी, क्योंकि बड़ी दूर रखत बड़े के ना के ताकि इसके हाथ खोले के मौका ना मिले। टियागो ईवी हटे, शानदार गाड़ी हटे, आए पर टाटा के एगो बड़ा बढ़िया इनिशिएटिव बाटे कि छक्का मोरलो आ ऊपर लाग गइला, ओकरा जोन प्लेटफॉर्म पर लाग गइलू तो 5 लाख रुपया दी टाटा दान करी सैपलिंग लगावे खातिर। इस बार आईपीएल में बहुत अच्छा कमेंट्री हो रहा है भोजपुरी में, वीडियो बहुत वायरल हो रहा है। जैसे ही भोजपुरी में कमेंट्री किए हैं भोजपुरिया दर्शक बहुत